कि पहिला बेरा छठ करतिया हमार माई आ भूल चूक क्षमा करी है हो छठी माई। पहिला बेरा छठ करतिया हमार माई आ भूल चूक क्षमा करी है हो छठ। बान हो शान हो बिहार के लेकिन का कहीं जब छठ में कहेला लोग कि ना घरे नहीं जाए के तो देह में आग लाग जाला। लेकिन भाई साहब जब वो धुन सुनाला, अरे काचे ही बास के बहंगिया अब बहंगी लाचे कत जाए, देह में ऐसा कब बेग उठा के घर आग लाग जाला। मन करेला अभी ट्रेन धरी अभी जाई, अभी बिहार चल जाए। हाँ अभी चल जाई। आ पैसा के गोली मारी, पैसा बादों में देते रहे हैं, उससे मतलब ना रहेला। लेकिन छठ में तो घर जाए के पूरा मन करेला, दिल एकदम। गोपालगंज जिला में है और गोपालगंज जिला के एक शख्सियत हैं संतु सुमन जी। मजदूरी करके और वीडियो सोशल मीडिया पर बनाओ तो नहीं है रील, और रील यहाँ के काफ़ी ज़्यादा वायरल चलता है बरा। यहाँ के एगो सोशल मीडिया के स्टार बन चुकल बनी। आ यहाँ के लेबर के दर समझता नहीं, क्या फैक्ट्री में यहाँ के काम करती है मुंबई में। और यहाँ से हम बातचीत करें, खास बातचीत करें आज यहाँ के जाने। सबसे पहले राहुल स्वागत बा, बहुत बहुत धन्यवाद बा भैया कि रउआ के न्यूज के माध्यम से हमरा लगे आयल बानी। ये हमार सौभाग्य के बात बा कि हमरो के रउआ आज मौका देनी आज के न्यूज में। आज इतना भी रउआ दर्शक के न्यूज से जुड़ल बानी, सब लोग के नमस्कार प्रणाम सलाम बा। अच्छा ये बताई, रउआ लेबर के काम करतनी हाँ, फैक्ट्री में मजदूरी करती हाँ, वही सर और कैरियर के शुरुआत भइल? कैरियर के शुरुआत एकरा के शुरुआत मत कहीं, एकरा के दर्द कहीं। अच्छा, ई दर्द हमनी के। अच्छा, जब भी दर्द हमनी के होला ना तब पैसा के कारण होला। हमनी महीना दिन ड्यूटी करीला स, अब महीना दिन के बाद एक दिन अगर केहू कह देवे कि ना पैसा अब की बार लेट होई तो फिर हमनी के परेशानी बढ़ जाला। ठीक है, लो पैसा टाइम से ना दे ना, टाइम से पैसा देहेला लो, लेकिन पर्व त्यौहार आवेला तो और गड़बड़ी कर देहेला लो। छठ आवेला बा तो के का होला? तो छठ देखी, छठ हमनी के आन हो बान हो शान हो बिहार के लेकिन का कहीं जब छठ में कहेला लोग कि ना घरे नहीं जाए के तो देह में आग लाग जाला। लेकिन भाई साहब जब वो धुन सुनाला, अरे काचे ही बास के बहंगिया अब बहंगी लाचे कत जाए, देह में ऐसा कब बेग उठा के घर आग लाग जाला। मन करेला अभी ट्रेन धरी अभी जाई, अभी बिहार चल जाए। हाँ अभी चल जाई। आ पैसा के गोली मारी, पैसा बादों में देते रहे हैं, उससे मतलब ना रहेला। लेकिन छठ में तो घर जाए के पूरा मन करेला, दिल एकदम खुश हो जाला। गदगद कुछ बनैले बानी छठ पर एक लाइन गाना बनैले बानी कि पहिला बेरा छठ करतिया हमार माई आ भूल चूक क्षमा करी है हो छठी माई। पहिला बेरा छठ करतिया हमार माई आ भूल चूक क्षमा करी है हो छठी माई। बस इतना बनैले बानी। रउआ एक बाई गई है, ऐसे हम तैयारी नहीं कैले। रउआ फोन भी कह के ना आई है, ना तो हम पूरा बढ़िया से सुनाई थी। हम तो ये कहब कि छठ हमारा माई ही, छठ हमनी के बिहार के पहचान है, पूरा भारत के पहचान है। अच्छा, रउआ काम करते करते रील्स बनावे लगी? हाँ, रील्स बनावे के ई दर्द हमनी के। ई दर्द माने छिपल नहीं के हमनी से, घर के परेशानी रहे, मजबूरी रहे। तो एगो रील हमार बहुत अच्छा गए रहे, जौन गाना काफ़ी तेज़ी से वायरल भइल, जौन 12 घंटा में हमार खूब बढ़िया शायद 2 मिलियन गाना चल रहा है। कि मन लागे न कमावा में अगर फट जाला घमावा में, मन लागे न कमावा में अगर फट जाला घमावा में। देखी घाम के टेम्परेचर रहे, काम के प्रेशर रहे, और में हमनी के पैसा के सबसे ज़्यादा कहीं ना कहीं दर्द के महसूस। हाँ, दर्द के महसूस काफ़ी करीब से कैले बानी। हम देखले बानी कि बाप रे पैसा ना रही ये दुनिया में केहू पूछे वाला नहीं है। जबले हाथ गोर सलामत बा तब ठीक यार पूछी लो, तबे पूछी लो। तो ऊपर एगो गाना लिखले रहनी छोटा सा बा कि देहिया पड़ल बा हमार बिछौना पर, विश्वास होत नहीं के कौना पर, कि देहिया पड़ल बा हमार बिछौना पर, विश्वास करी कौना पर। ये गाना हमारा है। और भी गाना हमार काफ़ी ट्रेंडिंग में गाना चलेला, और सब रउआ लोग के प्यार दुलार बा। अच्छा, फैक्ट्री में रह कर के वीडियो बना लेनी, के शूट करनी, कामो करे पड़ला 12 घंटा, उसमें वीडियो रील्स बना लेनी, और काफ़ी वीडियो वायरल भी भइल बा। देखी हमनी के 1 बजे लंच होला,
1 बजे लंच होला, सब लोग सूते चल जाला, केहू मोबाइल चलावेला, केहू कुछो करेला। लेकिन हम पब्लिक के सेवा, अपन दर्द और वर्कर के दर्द लेके हम अपन हमेशा 1 घंटा समय हम निकाल के 1 घंटा में खानो खा लीले, आ 1 घंटा में हम अपन दिल के दर्दों कह दिले और वीडियो भी बना लीले। वीडियो भी बना देंगे। हाँ पूरा समय बहुत मुश्किल से निकालेंगे। हाँ, काफ़ी कठिनाई के साथ में ई महत्वपूर्ण एकरा के कहीं इस समय के हमारा ज़िंदगी के सबसे अहम पल हो गए 1 घंटा। पहले लागत रहे कि समय हमनी के बहुत बड़ा बा, हमनी हई कलम हऊ कलम। मम्मी से हम बार बार कहीं कि माई हम इतना पैसा कमाएम नु कि 4 गो बैंक फाटी। ए बेरा साला पूरा गाँव फाट जाता, लेकिन एगो बैंक नहीं के फाट। गाँव में के पहले हमार पर्सनालिटी देखी, ए बेरा गाँव में हम बानी, आ गाँव के पर्सनालिटी देखी, आ बाहर के पर्सनालिटी हमार देखी। तो एगो गाना गए रहे कि लागल ना मानवा पढ़े में, लागल ना मानवा पढ़े में, अगर फाट जाला कमावा करे में, अगर फाट जाला हाइट पर चढ़े में। चढ़ों के पर लगा है। काफ़ी ऊंचाई चढ़े के पड़ेला। आ पहले उहे लइका रहनी कि झेलुआ पर चढ़े से डर लागत रहे, साला मौत से लड़ीला से तो डर ना लागेला। पैसा कमाए के बाद, पैसा कमाए के बाद जिम्मेवारी बा। अच्छा ओकरा लोग के खातिर का कम, जौन लड़का लोग कम समय में पढ़ाई लिखाई छोड़ के बाहर प्रदेश जाता कमाता, ओकरा लोग के खातिर का बने के? वो लोग के हम सीधा कहब कि अपना बाप माई के धोखा देता लो। अगर पढ़ाई करना है तो मन से करिए, और नहीं तो ढील दीजिए, मतलब छोड़ दीजिए। अभी हमारी बात होता संतू सुमन जी से। संतू सुमन जी के जो संघर्ष के कहानी बा, यहाँ के पढ़ाई लिखाई छोड़ के बचपन से ही कमाए बाहर चल गई बनी, प्रदेश में गईनी, वहाँ के देखनी कि यहाँ के जौन माहौल बा कहीं ना कहीं देखा जाए कि हमार भविष्य जौन बा खतरे में बा। यानी कहे का मतलब है कि जौन बच्चा लोग गाँव में घूम घूम के हीरोबाजी करता, पढ़ाई लिखाई नहीं करत, तो बाहर में जब जाए तब मालूम चली महत्व के, जो समय के महत्व का रहे, पढ़ाई लिखाई करे के चाहिए कि ना करे के चाहिए। काहे कि जे मजदूरी कैले बा, जेकर साथ शोषण भइल बा, तो कहीं ना दर्द के महसूस कैले बा, उसी दर्द के माध्यम से यहाँ के वीडियो सोशल मीडिया पर बनावत रहनी है। और वीडियो इन समय यहाँ के काफ़ी अच्छा चलता और लोकप्रिय बनी सोशल मीडिया पर।